अस्सलाम वालेकुम नाज़रीन, खैबर खां अब्दुल हई शहूक जी ख़बर ॾींदा हलूं। फंक्शनल लीग ज़िले मटियारी पारां नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शान में गुस्ताखी करण ख़िलाफ़ नसरपुर चौक खां प्रेस क्लब मटियारी ताईं एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। तफ़सील मूजिब फ्रांस नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शान में गुस्ताखाना ख़ाका शाया करण ख़िलाफ़ नसरपुर चौक खां प्रेस क्लब मटियारी ताईं एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते रैलीअ जी अॻुवाणी कंदड़ फंक्शनल लीग अॻुवान सैयद हसन मुर्तज़ा शाह, ॼामोट सैयद ज़ैन शाह ॼामोट, पीर अली शेर सरहंदी, शुएब बलोच, पीर अब्दुल वहाब सरहंदी, बशीर खत्री, हामिद कुरैशी, सैयद इरफान अली शाह, अब्दुल रज़ाक, अब्दुल मुस्तफ़ा मेमुण, इल्ताफ़ ख़ासखेली, सैयद अयाज़ शाह बुखारी ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त फ्रांस पारां असांजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी शान में तौहीन आमीज़ ख़ाका ठाहे सॼी दुनिया में रहंदड़ मुस्लमाननि जी दिलि आज़ारी कई आहे। असांजी नज़र में मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां वधीक हिन दुनिया में को बि वॾो रहनुमा कोन्हे। असीं उन अज़ीम शख़्सियत ख़िलाफ़ कंहिं बि क़िस्म जी गुस्ताखी बर्दाश्त नथा करे सघूं। फ्रांस हुकूमत अहिड़े क़िस्म जी तौहीन आमीज़ ख़ाकनि तां दस्तबरदार थी पूरी दुनिया जे मुस्लमाननि खां माफ़ी वठणु घुरिजे। हुननि चयो त पाकिस्तान जी हुकूमत खे फ्रांस जे शयुनि जो सरकारी सतह ते बाइकाट करणु घुरिजे। उन मौक़े ते रैलीअ में शरीक आशिक़ाने रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पारां फ्रांस जे सदर ख़िलाफ़ शदीद नारेबाज़ी कई वई।